नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर च तुसें सारे लोकें दा मता-मता मल्हार करनी आं। Central university Jammu, central university Jammu आखिरकार राया सुचैनी च की? सैंट्रल यूनिवर्सिटी, जिस बेल्लै यूनिवर्सिटियां बनदियां, उं'दी पैह्ली कोशश एह् होंदी कि एह् रेलवे स्टेशन दे कोल हो, एह् एयरपोर्ट दे कोल हो। पर सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू जेह्ड़ी ऐ, ना गै दूर-दूर तक एह्दे एयरपोर्ट ऐ ते ना गै दूर-दूर तक न्हाड़े रेलवे स्टेशन ऐ। बस स्टैंड दी ते गल्ल गै छड्डो। और में तुसेंगी एह् बी दस्सी ओड़ां, एह् यूनिवर्सिटी हाईवे तू 7 किलोमीटर दूर ऐ अंदर जाइयै। पैह्ली गल्ल में तुसेंगी एह् बी दस्सी ओड़ां कि राया सुचैनी जेह्ड़ा ऐ, ओह् पिछड़े दा ग्रांऽ ऐ। जिन्ने एह्दा प्रपोजल रक्खेआ ही कि उसी सोच-विचार आनियै ही कि आखिरकार राया सुचैनी गै की? जे तुसें आईआईटी ते आईआईएम नैशनल हाईवे दे ठीक कोल बना दे ओ, कि नैशनल हाईवे तो सामने ओह्दी बिल्डिंग लभदी, ते सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू जेह्ड़ी ऐ, ओह् ग्रांऽ दे इन्ने अंदर बड़ियै कैह्ली? इक बरखा पौंदी ऐ ते सारी प्हाड़ी जेह्ड़ी, सारा मलबा जेह्ड़ा, ओह् ख'ल्ल आई जंदा, जेह्दी बजह कन्नै बच्चेआं गी किन्ना नुकसान होआ दा पढ़ाई दे कारण। शिड़कां पर छड़ी-छड़ी मिट्टी होई जंदी, की के ओह् कच्चा रस्ता ऐ सारा, ते जेल्लै पानी किट्ठा होई जंदा, ते ना उत्थै बस्सां लंघन होंदियां, ना स्कूटियां जा पांदियां, ना गै कारां लंघी पौंदियां। ते इन्नी मुश्कल आ दी, जेह्ड़े बच्चे साढ़े देश-विदेश तों पढ़न ताईं इत्थै आए दे कि असें सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू पढ़ना ऐ, ते उ'नेंगी केह् फैसिलिटी थ्होआ दी ऐ इत्थै? किश बी निं थ्होआ दी ऐ। साढ़े अपने जेह्ड़े लोकल बच्चे न, जम्मू सिटी तों एह् किन्नी दूर, अगर तुसें सांबे गै सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू बनाना हा, सैंट्रल यूनिवर्सिटी जे तुसें सांबे गै बनानी ही, ते हाईवे दे कोल बनांदे, बथ्हेरियां जगह पेदी। एह् कोरा सोच-विचार हा, एह् कोरी आइडियोलॉजी ही कि असें जेह्ड़ी ऐ सैंट्रल यूनिवर्सिटी, ओह् हाईवे तों ओह् 7 किलोमीटर अंदर जाइयै असें बनानी ऐ। इक बारी बरखा पेई जंदी ऐ ते सारी करतूत जेह्ड़ी ऐ ओह् सामनै आई जंदी ऐ। और किन्ने साल होई गे इस यूनिवर्सिटी गी बने दे, पर हाले तक इत्थै पक्की शिड़क नेईं ऐ। सैंटर गौरमैंट दे बड्डे-बड्डे जेह्ड़े ऑफिसर न, ओह् सारे इस गल्ल पर सोच-विचार करा दे कि आखिरकार एह् कैह्ली भला कि सैंट्रल यूनिवर्सिटी जम्मू, जेह्ड़ी कि जम्मू सिटी दे कोल होनी चाहिदी ही, जेह्ड़ी रेलवे स्टेशन दे बी कोल होनी चाहिदी ही, एयरपोर्ट बी उत्थूं कोल पौंदा ते कन्नै हाईवे दे कोल होंदी। हाईवे तों जैदा जैदा 1 जां 1.5 किलोमीटर जां 2 किलोमीटर दूर होंदी, पर ओह् 7 किलोमीटर दा जेह्ड़ा रस्ता ऐ, हाईवे तों अग्गें कच्चा रस्ता ऐ, और उस कच्चे रस्ते उप्पर जिस बेल्लै बरखा पौंदी ऐ, उस बेल्लै बच्चेआं गी, टीचरें गी और उत्थै दे तमाम जेह्ड़े स्टाफ मैंबर्स ऐं, उ'नेंगी लंघने गी किन्नी दिक्कत पौंदी ऐ। मेरे स्हाब कन्नै इस गल्ल पर थोह्ड़ी सोच-विचार जेह्ड़ी ऐ, ओह् सानूं बी करनी चाहिदी।